Assalamualaikum, dear students and respected listeners. Good morning all. I am Ms. Kiran Daudpota from Blossom Public High School, Nasarpur. Today, I am here to conduct the oral exam of class 3 with my co-host teachers, Ms. Aksa, Ms. Komal and Ms. Khatija. We will ask the questions from different subjects like English, Sindhi, Urdu, Science and General Knowledge. So, students, are you ready for the oral exam? Yes. Excellent. Before we begin, dear students, please introduce yourselves one by one. Assalamu alaikum. My name is Muntazir. I am son of Imran. My caste name is Arpa. I study in class 3 at Blossom Public High School, Nasar. Today I am ready for oral. Assalamu alaikum. My name is Anas Rahman. Shabas, ٻڌايو. I am son of Shafiq Rahman. My caste name is Abro. Today my school name is Blossom Public Elementary High School. Today I am ready for oral test. Assalamu alaikum. My name is Shamir. My father name is Samjuddin. I study. My caste name is Dars. I study in class 3. My school name is Blossom Public High School, Nasarpur. Today I am ready for oral test. Assalamu alaikum. My name is Muhammad. I am son of Nisar Rahman. My caste is Arai. I am student. I am class 3. It's Blossom Public High School, Nasarpur. Today I am ready for oral test. Shabas, thank you. That's great. Now let's start the exam. Speak clearly, be confident and do your best. Okay? त हाणे असां शुरूआत करियूं था ओरल एग्ज़ाम जी। ऐं तव्हां खां शुरूआत कयां थी साइंस जा सवाल पुछां। साइंस जे सवालनि में सभ खां पहिरीं मुंहिंजो सवाल आहे मोहम्मद तहा खां। Mohammad Taha, what is science? Science is a word which is derived from Latin word scico, which means knowledge or naturally is called science. Excellent, आपने बहुत अच्छा बताया। अच्छा, आप बताएं characteristics of living things. Breathe, need food and water, move, grow, have senses, excrete, reproduce. Very good. अच्छा, लिविंग थिंग्स ब्रीथ कैसे करती हैं, आप मुझे एक्सप्लेन कर सकते हैं? शाबाश। कौन सी गैस है जो लिविंग थिंग टेक इन करती हैं और टेक आउट करती हैं? कौन सी Plant gases take in oxygen and give out carbon dioxide. Very good. This is called respiration. Very good. Plant के बारे में आपने बताया कि प्लांट की जो ब्रीथिंग की सिस्टम होती है, जो प्रोसेस होता है उसे। चलें, आप मुझे बताएं कि यहाँ पर मौजूद हैं लिविंग थिंग, हमारे इर्द गिर्द लिविंग थिंग मौजूद है इस क्लासरूम में? कोई भी ऐसी चीज़ बताएं जो लिविंग थिंग हो। टीचर जैसे हम लिविंग थिंग हैं, हम वेरी गुड, हम ह्यूमन भी लिविंग थिंग है। शाबाश। और ये non living thing. Very good. अब आप मुझे नॉन लिविंग थिंग बताएं कि यहाँ पर कौन सी ऐसी चीज़ है जो नॉन लिविंग थिंग है? Books, box, very good, fan, excellent, light. Excellent, शाबाश, बहुत अच्छा। अच्छा, अब आप मुझे बताएं कि living thing food and water की नीड होती है लिविंग थिंग को, वो क्यों होती है? वाई? क्योंकि उन्हें हरकत करने के लिए या फिर एक जगह से दूसरी जगह जाने के लिए उन्हें खाने और पानी की ज़रूरत होती है। वेरी गुड। लिविंग थिंग को बढ़ने के लिए, एक जगह से दूसरी जगह जाने के लिए नीड होती है खाने और पानी की। शाबाश, बिल्कुल सही बताया आप लोगों ने। अच्छा, लिविंग थिंग रिप्रोड्यूस कैसे करती है, इसके बारे में आप बताएंगे? लिविंग थिंग अपना एक बच्चा पैदा करती है, फिर वो बच्चा आस्ते आस्ते बड़ा होता है, फिर वो वैसा लिविंग थिंग जैसा बन जाता है। शाबाश। लिविंग थिंग जो रिप्रोड्यूस करती हैं वो दो तरीकों से करती हैं, बच्चे भी पैदा करती हैं और अंडे भी देती हैं। वेरी गुड। अच्छा, अब मेरा दूसरा सवाल है आपसे, list 3 things which plants need to grow. पौधे को ग्रो करने के लिए कितनी चीज़ों की ज़रूरत होती है, वो कौन कौन सी हैं? Sunlight, water and soil. Very good. Sunlight कहाँ से मिलती है हमें? सनलाइट सूरज की रोशनी से। सूरज की रोशनी से मिलती है। Very good. अच्छा, सनलाइट, सॉइल एंड वाटर की मदद से पौधे जो खाना बनाते हैं उनका नाम पता है आपको? फोटोसिंथेसिस। अच्छा, उसके प्रोसेस को फोटोसिंथेसिस कहते हैं। वेरी गुड। और जो खाना बनता है उसे ग्लूकोज कहते हैं। सही है, शाबाश, आपने बहुत अच्छा बताया। अब आप शहमीर को माइक पास करें। शहमीर, तव्हां असांखे ॿुधायो, what is matter? Matter छा हूंदो आहे? Matter has weight, and space. Matter has weight and occupies space. Very good. तव्हां मूंखे ॿुधाईंदा हिते का शइ मौजूदु आहे जेका मैटर वारी आहे? छा? जी ॿुधायो, कहिड़ी शइ आहे जेकी मैटर आहे? ڪنهن به هڪ شيء جو نالو ٻڌايو. جيئن chair. Chair, very good. Chair metre آهي، چيئر وزن به رکي ٿي ۽ چيئر جڳهه به ولاري ٿي. فين. فين، شاباس. ته ٽيبل. ايڪسلنٽ، شاباس. Can you give some examples of liquid? Liquid جا ايگزامپل ٻڌايو نه توهان اسان کي. جيئن لڪوئڊ معنيٰ جوس. لڪوئڊ معنيٰ پاڻي، ٺيڪ آهي. لڪوئڊ پاڻياٺ واري شين کي چئبو آهي جيڪي پاڻي جي صورت ۾ اسان کي ملن. توهان مون کي انهن جا ڪجهه ايگزامپل ٻڌايو. جيئن water. Very good, water, juice. Excellent, very good. Water, juice, شاباس، توهان جام سٺو ٻڌايو. اڇا، مون کي سالڊ جون شيون ته ٻڌايو، ڪجهه سالڊ جا ايگزامپل ٻڌايو. توهان هينئر مون کي ٻڌايا. آئس. آئس. بول. Board, excellent. ٻيو؟ اڇا، ٺيڪ آهي. هاڻي باقي لاسٽ مون کي گئس جا ٻڌايو، گئس جا ايگزامپلس ٻڌايو. گئس. گئس. جيئن پاڻ ڪهڙي گئس جيڪي آهي اها ٽيڪ ان ڪندا آهيون؟ ڪهڙي گئس آهي جيڪي پاڻ ٽيڪ ان ڪندا آهيون؟ واٽر. نو، گئس، شاباس. گئسز هونديون آهن نه. نائٽروجن. ها، نائٽروجن به هڪڙي گئس آهي، شاباس. ٻي ڪا گئس ٻڌايو. ٻي ڪا gas carbon dioxide. Very good, carbon dioxide, شاباس. اڇا، توهين مون کي ٻڌايو، لائيٽ جيڪي آهي، لائيٽ اها ٽريول ڪيئن ڪندي آهي؟ سڌي. سڌي، بلڪل، شاباس. اڇا، اوپيڪ ۽ ٽرانسپيرنٽ جو فرق خبر آهي توهان کي؟ اوپيڪ ۽ ٽرانسپيرنٽ ۾ ڪهڙو فرق آهي؟ ته اوپيڪ مان لائيٽ وڃي ڪانه ٿي سگهي، ٽرانسپيرنٽ مان لائيٽ وڃي سگهي ٿي. اڇا، شاباس، ٺيڪ آهي. هاڻي توهان انس کي ڏجو مائيڪ. انس، توهان اسان کي ٻڌايو ته پلانٽ جا گهڻا مين پارٽس هوندا آهن؟ To. To main parts, نالا ٻڌائيندا انهن جا؟ Root and shoot. Root and shoot. Roots ڪٿي هونديون آهن؟ روٽس ٽيچر اندر. Underground, very good. And shoot? ٽيچر مٿي. ويري گڊ. روٽس جو ڪهڙو ڪم هوندو آهي؟ ٽيچر روٽس جو ٽيچر پاڻي جذب ڪرڻ. روٽس جيڪي آهن اهي پاڻي جذب ڪنديون آهن، شاباس. ۽ ٻيو ڇا ڪنديون آهن؟ ٽيچر کاڌو ٺاهينديون آهن. کاڌو ٺاهينديون آهن جي. روٽس جو ڪم هوندو آهي ته روٽس جيڪي آهن اهي پاڻي جذب ڪنديون آهن ۽ ٻوٽي کي مضبوطي سان جهلي بيهنديون آهن، ٺيڪ آهي. ۽ شوٽ ۾ ڪهڙا ڪهڙا حصا هوندا آهن؟ شوٽ ۾ جي، ٻوٽي جا ڪهڙا ڪهڙا حصا جيڪي آهن اهي شوٽ ۾ موجود هوندا آهن؟ ٽيچر ليف. ليف، شاباس. اڇا، پاڻ کي ٻوٽن مان ڇا حاصل ٿيندو آهي؟ ٽيچر آڪسيجن. آڪسيجن، ان کان علاوه؟ ٽيچر آڪسيجن کان علاوه فروٽس به پاڻ کي ٻوٽن مان ملندا آهن نه. توهان کي فروٽس پسند آهن؟ ڪهڙو فروٽ آهي جيڪو فيورٽ آهي توهان جو؟ ايپل. ايپل، اڇا. ايپل ۾ سيڊس هوندا آهن، توهان ڏٺا آهن؟ اڇا، سيڊس اسان جي لاءِ ڪيئن فائديمند آهن؟ ڇا ڪندا آهيون اسان سيڊس مان؟ سيڊس مان جي ٻوٽا پوکيندا. ويري گڊ، سيڊس مان اسان نيو پلانٽ جيڪو آهي اهو گرو ڪري سگهون ٿا، شاباس. اڇا، ٻوٽا جنهن عمل ۾ پنهنجو کاڌو تيار ڪندا آهن، جنهن پروسيس ۾ پنهنجو کاڌو تيار ڪندا آهن، ان پروسيس کي ڇا چئبو آهي؟ Root. No, sunlight, soil ۽ water جي مدد سان ٻوٽا پنهنجو کاڌو تيار ڪندا آهن، ان سڄي پروسيس جو نالو ڇا آهي؟ شاباس، جلدي ٻڌايو. اڇا، ٺيڪ آهي. توهان مون کي ٻڌايو ته ٻوٽن وٽ جيڪو پتن ۾ گرين ڪلر جو سبسٽينس هوندو آهي نه، ان جو نالو ڇا آهي؟ گرين سبسٽينس جو، جنهن جي مدد سان، ها، ان ڪيميڪل جو نيم ٻڌايو جنهن جي مدد سان ٻوٽا پنهنجو کاڌو تيار ڪندا آهن. شاباس. اڇا، ان جو نالو هوندو آهي ڪلوروفل، صحيح آهي. ڪلوروفل جي مدد سان ٻوٽا جيڪو آهن، ٻوٽن جا جيڪي ليوز آهن، اهي ٻوٽي جي لاءِ کاڌو تيار ڪندا آهن. پوءِ اهو جيڪو کاڌو هوندو آهي اهو ٻوٽن جي لاءِ ڪيئن هيلپ ڪندو آهي؟ جي. مطلب ڪيئن؟ جيڪو کاڌو پاڻ کائيندا آهيون، ان سان پاڻ کي ڇا حاصل ٿيندي آهي؟ پاڻ کاڌو کائيندا آهيون نه، پاڻ انسان، ٺيڪ آهي، فوڊ کائيندا آهيون، ان مان پاڻ کي ڇا ملندي آهي؟ فوڊ کان؟ ها. انرجي. انرجي ملندي آهي، شاباس. جيڪڏهن پاڻ کاڌو وغيره نه کائون، پاڻي وغيره نه پيئون، ته پاڻ زنده رهي سگهنداسين؟ نو، ويري گڊ. سيم انهي طريقي سان اگر پاڻ ٻوٽن کي پاڻي نه ڏيون ته ڇا ٻوٽا زنده رهي سگهندا؟ نو. ڇا ٿيندو؟ They will Die. They will die. शाबाश, ठीक आहे। अच्छा, तव्हां मूंखे ॿुधायो, हीअ जेकी टेबल आहे या सॉलिड आहे, लिक्विड आहे या गैस आहे, कहिड़ी स्टेट आहे? सॉलिड। सॉलिड आहे, वेरी गुड। ऑक्सीजन जेका आहे उहा मैटर जी कहिड़ी स्टेट आहे? लिक्विड आहे, सॉलिड आहे या गैस आहे? गैस आहे, शाबाश। सेम इन तरीक़े सां मिल्क जेको दूध आहे, जेको खीर आहे, उहो कहिड़ी स्टेट आहे? लिक्विड आहे, शाबाश। शाबाश अनस, तव्हां तमामु बहितरीनु ॿुधायो। हाणे तव्हां माइक पास कयो मुंतज़िर मेहदी खे। मुंतज़िर मेहदी, तव्हां असांखे ॿुधायो हीट छा आहे? What is heat? Heat हिकु एनर्जी आहे। हा, हीट हिकिड़ी एनर्जी आहे, शाबाश। अच्छा, तव्हां मूंखे ॿुधायो नेचुरल सोर्स कहिड़ी आहे हीट जी? कहिड़ो कुदरती ज़रियो आहे जंहिंमां असांखे हीट मिलंदी आहे? The sun. The sun, very good. अच्छा, अगरि असां आइसक्रीम खे या आइस यानी बर्फ़ खे सन यानी सिज जी रोशनी में रखंदासीं त छा थींदो? पिघलजी वेंदी। पिघलजी वेंदी, मेल्ट थी वेंदी, very good. What is temperature? Temperature छा खे चइबो आहे? Temperature is the hotness and coldness of a substance. शाबाश। टेम्परेचर जेको आहे उहो असांखे हॉटनेस ऐं कोल्डनेस ॿुधाईंदो आहे कंहिं बि सब्सटेंस जी। असां अच्छा, पाण जेको आहे टेम्परेचर खे मेजर करण जे लाइ कहिड़े इंस्ट्रूमेंट जो इस्तेमालु कंदा आहियूं? थर्मोमीटर। कहिड़े जो? थर्मामीटर। थर्मोमीटर, शाबाश। अच्छा, तव्हां मूंखे ॿुधायो, list down some use of heat. कहिड़ा बि यूज़िस ॿुधायो मूंखे हीट जा। Heating, drying. Drying, very good. अच्छा, कुकिंग करे सघंदा आहियूं असां हीटिंग जी मदद सां? यस। वेरी गुड, सही। अच्छा, उन खां पोइ मूंखे ॿुधायो, शाबाश, तव्हां सभिनी जाम सुठो ॿुधायो साइंस। तव्हांजे साइंस जा आइडियाज़ ॿुधी, आंसर्स ॿुधी असांखे जाम सारी ख़ुशी थी। हाणे आउं पास कयां थी माइक मिस कोमल खे। मिस कोमल तव्हां खां पुछंदी सिंधी जा सवाल जवाब, ऐं तव्हां उन में बि ईअं ई तरीक़े सां बहितरीनु मुज़ाहिरो कजो। एक्सलेंट। अस्सलाम वालेकुम। तव्हां जाम सुठो रिस्पॉन्स कयो साइंस में। हाणे सिंधी जे लाइ रेडी आहियो? यस। सिंधी फेवरेट आहे तव्हांजो? यस। जाम थोरो? जाम। जाम, ठीकु आहे। मोहम्मद मुंतज़िर, मुंहिंजो पहिरीं तव्हां खां सवाल आहे, ऐं तव्हां खां लफ़्ज़ ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजी मूंखे माना ॿुधाइजो, ठीकु आहे? सगोरो, सगोरे जी माना छा आहे? भलारो। भलारो, शाबाश। सदके? कुर्बान। शाबाश। वापार? कारोबार। शाबाश। चाह? शौक़। शौक़। तव्हांखे छाजो शौक़ु आहे? तव्हांजी आहे का चाह? पढ़ण जी चाह आहे? पढ़ण जो शौक़ु कान्हे? आहे। शाबाश, ठीकु आहे। तव्हांखे आउं हिकिड़ो वर्ड ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजो जुमिलो ठाहिजो, सही आहे? महिनत। आउं नंढपण खां महिनत कंदो आहियां। शाबाश। ताक़त। ताक़त क़यामत। जी, ताक़त जो जुमिलो ठाहियो। आउं ताक़तवर आहियां। शाबाश, सही आहे, वेरी गुड। हाणे आउं तव्हांखे हिकिड़ो वर्ड ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजो हम आवाज़ ठाहिजो, ठीकु आहे? उपाया। बनाया। शाबाश। सदाई। सदाई। हाँ, सदाई। ताई। शाबाश। निरालो। निरालो। जी। लाल। निरालो जो ॿुधायो। निरालो लाल। निरालो जो नालो, ठीकु आहे? प्यारो। प्यारो। तारो। तारो, शाबाश। ऐं तव्हांखे वाहिद ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजो जमा ठाहियो। राह। लाह। राह। राहु। शाबाश। कोशिश। कोशिश। वेरी गुड। रात। रातूं। उस्ताद। उस्तादू। न, उस्ताद। उस्ताद शागिर्द। न, उस्ताद जी जमा ठाहियो। उस्तादू। उस्ताद आहे, ठीकु आहे? हाणे आउं तव्हांखे वर्ड ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजो ज़िद ठाहियो, सही आहे? सच। कूड़। शाबाश। रात। ॾींहुं। ठीकु आहे। मोर। ख़ुशी। दुख। वेरी गुड, शाबाश। हाणे आउं तव्हांखे सवाल ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजो जवाबु ॿुधाइजो, ठीकु? मुंतज़िर, गुल फुल ऐं मेवा केरु पैदा कया आहिनि? गुल फुल ऐं मेवा अलाह साईं पैदा कया आहिनि। शाबाश। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿारनि सां कीअं पेश ईंदा हुआ? पाण सगोरा ॿार सां प्यार सां पेश ईंदा हुआ। शाबाश। हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला वफ़ात वक़्तु कहिड़ी नसीहत कई? हज़रत अबू बकर वफ़ात वक़्तु वसीयत कई, मूंखे पुराणे कपिड़े जो कफ़न ॾिजो। शाबाश। तव्हां हाणे माइक पास करायो। अनस, मुंहिंजो पहिरीं तव्हां खां सवाल आहे त असीं राति जो आसमान में छा ॾिसंदा आहियूं? राति जो आसमान में चंड तारा ॾिसंदा। शाबाश। हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला कहिड़ियूं कुर्बानियूं ॾिनियूं? हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला जानी तौर माली कुर्बानी। शाबाश। हारी कहिड़ी तरह फ़सल पोखींदा आहिनि? हारी कहिड़ी तरह फ़सल पोखे थो? हारी कहिड़ी तरह फ़सल जी? गर्मी ऐं सर्दी सिर ते सही सघे थो। फ्री हूंदा आहिनि। शाबाश। हारपे वारे धंधे में जदीद सहूलियतूं कहिड़ियूं आयूं आहिनि? हारपे वारे धंधे में जदीद सहूलियतूं कहिड़ियूं आयूं आहिनि? शाबाश। ट्रैक्टर जे पोयां अलाए छा लॻल हूंदो आहे? जी, वॾी आवाज़ ॻाल्हायो, थोरो ॿुधायो। ट्रैक्टर जे पोयां अलाए छा लॻल हूंदो आहे? ठीकु आहे, तव्हां खां आउं वर्ड ॿुधाईंदुसि, तव्हां उन जो जुमिलो ठाहिजो, सही आहे? बाहि। बाहि। जी, बाहि जो जुमिलो ठाहियो को। जेको बि असां नंढे हूंदे बाहि बारी। जी, असां नंढे हूंदे बाहि बारी। शाबाश। रांदि। असां नंढे हूंदे रांदि। कहिड़ी रांदि तव्हांजी फेवरेट आहे? हीअ कबड्डी। शाबाश। मां ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजो जमा ठाहिजो। हादिसो। हादसो, हादसा। शाबाश। राणी। जी। राणी। जी टीचर। राणी। लाणी। राजा राणी राणी। राणियूं। राणियूं। ख़िदमत। ख़िदमतूं। शाबाश। पट। जी टीचर। पट। पट। पटू। पट जो थींदो पट, ठीकु आहे। हाणे आउं तव्हांखे वर्ड ॿुधाईंदुसि, तव्हां हुनजी मूंखे मीनिंग ॿुधाइजो, ठीकु आहे। वर्ड आहे सख़्तु। कीअं? सख़्तु। नरम। न, वर्ड जी मीनिंग ॿुधायो। सख़्तु कीअं मज़बूत। ठीकु आहे, तव्हां ॿुधायो। खातमुन नबीयीन, उन जी मीनिंग छा थींदी? खातमुन नबीयीन जी मीनिंग छा थींदी? आख़िरी नबी। आख़िरी नबी। शाबाश। शहमी, तव्हां खां मुंहिंजो पहिरियों वर्ड मीनिंग जो सवाल आहे सहारो, उन जी माना छा थींदी? आसरो। शाबाश। हमरा। हमरा जो माना ॿुधायो हमरा जी। हमरा जी माना छा आहे? कंहिं घर ते हमलो करणु। जी, कंहिं घर ते हमलो करणु। हमरा मतलब साथी, हमरा जी मीनिंग आहे साथी, ठीकु आहे। गुलज़ार। बाग़। शाबाश। शुमार। गणप। ओ शुमार। उन जी मीनिंग ॿुधायो। गणप। जी, गणप। शाबाश। तव्हांखे आउं वाहिद थी ॿुधायां, तव्हां हुनजी जमा ठाहियो, ठीकु आहे। बोतल। बोतल जो थींदो। न, बोतल जी जमा ॿुधायो। बोतलूं। शाबाश। हादिसो। हादिसा। शाबाश। ख़िदमत। ख़िदमतूं। निमाज़। निमाज़ूं। गुल। फुल। गुल। गुल। जमा ॿुधायो। गुल। गुल जो थींदो। गुल जी जमा छा आहे? गुल जी जमा थींदी गुल, ठीकु आहे। हाणे तव्हांखे वर्ड ॿुधायां थी, तव्हां हुनजो ज़िद ठाहियो, सही आहे। वर्ड आहे उस्ताद, उनजो छा थींदो? शागिर्द। शाबाश। बाहि। पाणी। परियां। वेझो। शाबाश। नुक़सान। नुक़सान सही। नुक़सान जो सही। न, नुक़सान ॿियो छा थींदो आहे? हिकिड़ो नुक़सान हूंदो आहे, ॿियो छा हूंदो आहे? शाबाश, ॿुधायो। नुक़सान फ़ाइदो, ठीकु आहे। नुक़सान जो थींदो फ़ाइदो। शाबाश। हाणे हम अच्छा, जुमिलो छा खे चइबो आहे तव्हांखे ख़बर आहे? जुमिलो ग्रामर पढ़ियो आहे न? जी, शाबाश। जो मेड़ जंहिंमें का ॻाल्हि पूरी ख़बर पवे त उनखे जुमिलो चइबो आहे। शाबाश। इस्म। इस्म छा खे चइबो आहे? इस्म जी माना आहे नालो, कंहिं नाले खे इस्म चइबो आहे। तव्हांजो नालो छा आहे? शहमीर। अच्छा, शहमीर, उहो इस्म आहे या ॿियो कुझु आहे? इस्म। शाबाश, ठीकु आहे। तव्हां माइक पास करायो। तव्हां सां पहिरियों आउं हमावास थी पुछां। निरालो, उनजो हमावास छा थींदो? निराला। निरालो जो हम आवाज़। निरालो। जी, निरालो उनजो। शाबाश। मिस। मिस जो हम आवाज़ ॿुधायो। मिस। जी। सर। सर। न, मिस जो हम आवाज़। मिस। जी। मिसूं। न, ॾिस। मिस ॾिस, ठीकु आहे, हम आवाज़। हाणे आउं तव्हांखे हिकिड़ो जुमिलो ॿुधाईंदुसि, उनखे तव्हां वर्ड ॿुधाईंदुसि, उनखे जुमिले में आणिजो, ठीकु आहे। शिकायत, उनजो को जुमिलो ठाहियो। ऐं जी। शिकायत जी कंदो आहियां। ठीकु आहे। रोशनी। रोशनी। जी। सिज असांखे रोशनी ॾींदो आहे। Very good. फ़ाइदो। फ़ाइदो। जी, फ़ाइदो जो जुमिलो ठाहियो। फ़ाइदो, फ़ाइदो जो को बि जुमिलो ठाहियो। फ़ाइदो जो जुमिलो ठाहियो। जुमिलो। हा, फ़ाइदो, उनजो को बि जुमिलो ठाहियो। पेशे मां फ़ाइदो थिए थो, ठीकु आहे, इहो जुमिलो थी वियो। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त अखर। अखर छा खे चइबो आहे ग्रामर में? अलिफ बे जी मालिक निशानी खे अखर चइबो आहे। वेरी गुड, तव्हां सभिनी जाम सुठो रिस्पॉन्स कयो। Now I request to Miss Aksa, please conduct the oral exam of English subject. Thanks. आप लोगों ने इंग्लिश में बहुत अच्छा बताया। आप लोगों ने सिंधी के जवाबात बहुत अच्छे दिए। इंग्लिश में इतनी है अच्छी तैयारी? यस। चलें ठीक है मोहम्मद तलहा, सबसे पहले मैं आपसे वर्ड मीनिंग पूछूंगी इंग्लिश में। कोजी, आरामदा, एल्डर, एल्डर छोटा, एल्डर बड़ा, शाबाश। अच्छा, स्पोर्ट, खेल, शेड, छाँव, शाबाश। अच्छा बताएं, टू वेक अप, उठना, नियर बाय, करीबी, शाबाश। पीस, मटर, आप खाते हो मटर? यस। शाबाश। अच्छा मुझे ये बताएं, साइलेंट लेटर्स जो होते हैं वो कौन से लेटर्स होते हैं? साइलेंट लेटर वो होते हैं जो एक वर्ड के अंदर कोई भी साइलेंट लेटर हो उसे साइलेंट लेटर कहते हैं। नहीं, मतलब आपने अभी मुझे बताया कि साइलेंट लेटर जो होते हैं वो किसी भी वर्ड में होते हैं। आप मुझे ये बताएं वो पढ़े जाते हैं या नहीं पढ़े जाते? नहीं, वो पढ़े। अच्छा, मैं अभी आपके सामने एक वर्ड पढ़ूंगी, मुझे बताइएगा कि उसमें कौन सा जो लेटर है वो साइलेंट है। नी, नी जी, KNEE, नी, के, शाबाश। अच्छा मुझे ये बताएं कि वॉक, WALK, walk, इस वाले वर्ड में कौन सा लेटर जो है वो साइलेंट है? एल, शाबाश। अच्छा डायग्राफ्स आते हैं? यस। अच्छा कोई भी डायग्राफ से शुरू होने वाला एक वर्ड बताएं मुझे। PH, जी, PH एक डायग्राफ है जी, आगे। PH का साउंड फे का है, जैसे शाबाश। PHONE, phone, शाबाश। ट्राइग्राफ आता है? बताओ वो भी। ठीक है, डेफिनेशन बताऊं या फिर? नहीं, मुझे ट्राइग्राफ से शुरू होने वाला कोई भी एक वर्ड बताएं। D G E जी, इनका साउंड जे का निकल रहा है। शाबाश। BRIDGE, bridge, शाबाश, आपने बहुत अच्छा बताया। अब मुझे ये बताएं कि काउंटेबल नाउन जो है, मैं आपके सामने कुछ वर्ड बताऊंगी, मुझे बताइएगा कि वो काउंटेबल हैं या अनकाउंटेबल हैं। कुछ वर्ड्स बताऊंगी, आप मुझे बताइएगा कि वो काउंटेबल हैं या अनकाउंटेबल हैं। बुक, काउंटेबल। अच्छा ये बताओ ये काउंटेबल क्यों है? क्योंकि इन्हें हम गिन सकते हैं। शाबाश। अच्छा ये बताएं, बोतल, बोतल काउंटेबल। शाबाश। मिल्क, मिल्क अनकाउंटेबल। अनकाउंटेबल क्यों है ये? क्योंकि इन्हें हम गिन नहीं सकते। शाबाश। अच्छा मैं आपके सामने कुछ वर्ड्स पढ़ूंगी, मुझे बताइएगा कि उसमें जो जी है वो सॉफ्ट साउंड दे रहा है या हार्ड साउंड दे रहा है। जिम, इस वर्ड में जो जी है वो सॉफ्ट साउंड दे रहा है या हार्ड साउंड दे रहा है? जीनियस, जी जी, सॉफ्ट। शाबाश। अच्छा आप जीनियस हैं, शाबाश। अच्छा आगे माइक पास करें। शमीर, मैं आपसे सबसे पहले वर्ड मीनिंग पूछूंगी। प्रेजेंट, तोहफो, शाबाश। टू अराइव, टू अराइव पहुंचा, टू ब्रिंग, by, to watch, to watch ॾिसण, शाबाश। पीस, पीस मटर, शाबाश। अच्छा डिफ्थंग्स पता है आपको? डिफ्थंग्स। अच्छा मैं एक वर्ड बताती हूँ, आप मुझे बताइएगा कि उसमें कौन सा जो है डिफ्थंग है। रेन, रेन में बताएं। देखिए डिफ्थंग वो होते हैं जहां पर दो वोवेल एक साउंड देते हैं, जैसे रेन में ए और आई है, ठीक है। अच्छा अब मुझे ये बताएं, सी का जो हार्ड साउंड होता है वो कब होता है? सी का हार्ड साउंड च का निकलता है। कौन सा? च का। अच्छा ये काफ का नहीं होता? काफ का होता है। ठीक है, मैं अभी वर्ड्स पढ़ती हूँ आपके सामने, मुझे बताइएगा कि इसमें सी का हार्ड साउंड है या सॉफ्ट साउंड है। कार, कार सॉफ्ट। नहीं, यहाँ पे तो काफ का दे रहा है वो, सोचें। हार्ड। नहीं, यहाँ पे काफ जो है वो हार्ड साउंड दे रहा है, ठीक है। अब मुझे ये बताएं एडजेक्टिव किसे कहते हैं? एडजेक्टिव, जी, एडजेक्टिव एडजेक्टिव जो है वो किसी भी नाउन या प्रोनाउन की खूबी, खामी, शेप या साइज को डिस्क्राइब करता है। अच्छा आप मुझे कोई भी एडजेक्टिव की दो एग्जांपल्स दें। एडजेक्टिव अच्छा, मैं आपको पढ़ के सुनाती हूँ, फिर मुझे बताइएगा कि उसमें कौन सा वर्ड जो है एडजेक्टिव है। This girl is beautiful. Beautiful इसमें क्या है? एडजेक्टिव है। शाबाश। अब मैं आपसे जो है मस्कुलाइन और फेमिनाइन पूछूंगी। अब मुझे बताएं कि फादर जो है वो एक मस्कुलाइन है या फेमिनाइन है? फादर मस्कुलाइन। शाबाश। इसकी फिर फेमिनाइन क्या होगी? फादर का होगा मदर। शाबाश। काउंटेबल नाउन्स आते हैं? अच्छा, मुझे ये बताएं एप्पल काउंटेबल नाउन है या अनकाउंटेबल नाउन है? काउंटेबल। क्यों? क्योंकि वो एक हम गिन सकते हैं, इसको हम गिन सकते हैं। वाटर तो बोतल। वाटर वाटर तो नो। वाटर अनकाउंटेबल है? तो यस। क्यों है? तो क्योंकि उनको हम गिन नहीं सकते। हाँ, क्योंकि हम इसको ये नहीं कह सकते कि ये एक है या दो है, एक है ना। इसको हम ये कह सकते हैं कि एक गिलास पानी का ये दो, लेकिन हम इसको काउंट नहीं कर सकते। अच्छा, मैं अब आपके सामने कुछ वर्ड्स पढ़ूंगी, मुझे बताइएगा कि उसमें डिफ्थंग्स कौन से हैं। Read, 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 read. R. R है। डिफ्थंग्स बेटा वो वर्ड्स होते हैं जहां पर दो वोवेल्स एक साथ साउंड दें, ठीक है। आप माइक पास करें, आपने बहुत अच्छा बताया, माइक पास करें, है ना। सबसे पहले मैं आपसे वर्ड मीनिंग पूछूंगी, तो मुझे आप ये बताएं कि कोजी का क्या मायना है? कोजी जी। आरामदार। टू कंसिस्ट, टू कंसिस्ट शामिल होना। शामिल होना, शाबाश। यंगर, छोटा। शाबाश। हंग्री, भूखा। शाबाश। स्ट्रीट, घटी। जी, गिट्टी। गिट्टी। पेट्स, पेट्स पालतू जानवर। आपके पास हैं कोई? आपको पसंद है रखना? यस, ठीक है। अच्छा, आपने फिर रखा नहीं कोई पेट जानवर? क्या पहले रखा था। अच्छा, फेस्टिवल, फेस्टिवल खास दिन। हमारे फेस्टिवल कौन से होते हैं? ईद, वो भी तो एक फेस्टिवल होता है ना। अच्छा, अब आप मुझे बताएं, मैं आपके सामने कुछ वर्ड्स जो है देखें बोर्ड पे लिखे हुए हैं। पहले वाला वर्ड क्या लिखा हुआ है? ये WH। WH, हाँ पढ़ो क्या लिखा हुआ है? ये WH। वहाँ साइलेंट लेटर्स लिखे हुए हैं ना सामने बेटा। राइट, राइट में कौन सा जो लेटर है वो साइलेंट है? ये W। W, शाबाश। नीचे वाला? ये हाउस। शाबाश। हाउस में है कौन सा ये बताएं मुझे। हाउस में ये कौन सा? वो हाउस नहीं लिखा हुआ, गौर से देखें। हाँ, our, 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 HOUR, इसमें कौन सा लेटर साइलेंट है? ये W। गलत, H, H है इसमें साइलेंट। अच्छा, मुझे ये बताएं आप कि एडजेक्टिव जो हैं उसकी कितनी डिग्रीज होती हैं? ये 3। कौन कौन सी? ये सुपरलेटिव, ये पॉजिटिव जी, ये कंपैरेटिव जी, ये सुपरलेटिव। शाबाश। अच्छा, फिर आप मुझे ये बताएं, what is the comparative degree of big? Big की कंपैरेटिव डिग्री क्या होगी? ये कोई मिसाल दूं? जी भले, मिसाल दें। ये बिग की, जी जी, बिगर, बिगेस्ट। नहीं, मुझे ये बताएं इसमें से कंपैरेटिव डिग्री कौन सी थी? ये कंपैरेटिव जी ये जी, किसके साथ टीचर हम कंपेयर करें? कंपेयर करें, या जैसे ये मैं शमीर से छोटा हूँ जी, इसमें बिगर क्या है? कंपैरेटिव डिग्री है। अच्छा, मैं अब आपसे मस्कुलाइन और फेमिनाइन पूछूंगी। प्रिंस, ये प्रिंस, क्या मस्कुलाइन बताऊं? प्रिंस जो है वो एक मस्कुलाइन है या फेमिनाइन है? मस्कुलाइन। इसकी फिर फेमिनाइन क्या होगी? क्या किसकी? प्रिंस की, प्रिंसेस। प्रिंसेस। एक्टर, ये एक्टर एक मस्कुलाइन है या फेमिनाइन है? क्या मस्कुलाइन। मस्कुलाइन। इसकी फिर फेमिनाइन? क्या एक्ट्रेस। एक्ट्रेस होगी। शाबाश, अच्छा बताया। अब आप मुंतज़िर को माइक पास करें। मुंतज़िर, सबसे पहले मैं आपसे वर्ड मीनिंग पूछूंगी। ह्यूज, ह्यूज की मीनिंग बताएं। तमाम वॾो। तमाम वॾो, शाबाश। विंग, पर। टू वॉक, हलण। अच्छा, वॉक में कोई वर्ड साइलेंट है? लेटर साइलेंट है? एल। एल, शाबाश, आपकी तो बहुत अच्छी तैयारी लग रही है। टू बाय, बाय खरीद करना। खरीद करना। अच्छा, बावर्ची खाना को जो है इंग्लिश में बता सकते हैं मुझे क्या कहते हैं हम? किसको? बावर्ची खाना। खास रद्दरू। जी, जहाँ हम घर में खाना पकाते हैं आप उसे सिंधी में क्या कहते हो? तो उसको इंग्लिश में क्या कहते हैं हम? किचन। शाबाश। बिहाइंड? पोया। शाबाश। प्रेजेंट? तोहफो। शाबाश। अच्छा ये बताएं कि लार्ज का क्या मायना है? किसका? लार्ज। वड्डो। वड्डो। अच्छा लार्ज की जो है वो आप मुझे कंपैरेटिव डिग्री बता सकते हैं? लार्ज। जी जी। लार्जर। शाबाश। कंपैरेटिव डिग्री हम कब यूज करते हैं? जब किसको कंपेयर करना। जब किसी को कंपेयर करना हो। अच्छा मुझे ये बताएं कि ये जो फ्लास्क रखा हुआ है ये काउंटेबल है या अनकाउंटेबल है? अनकाउंटेबल। इसको नहीं, काउंटेबल है। काउंटेबल क्यों है? क्योंकि इससे हम गिन सकते क्योंकि इसे हम गिन सकते हैं। अच्छा आप बोर्ड पे सामने देखें, पहले जो है वो डायग्राफ और ट्राइग्राफ्स लिखे हुए हैं। आपको इससे एक वर्ड कंप्लीट करना है। आप पीएच के साथ कोई भी एक वर्ड कंप्लीट करें। PH4ON1 phone. शाबाश। नीचे देखिए जो सबसे नीचे है SPH, ये ट्राइग्राफ है डायग्राफ है? डायग्राफ। इसको ट्राइग्राफ क्यों कहते हैं? क्योंकि इसमें तीन लेटर। क्योंकि इसमें तीन है लेटर्स। अच्छा आप ये बताओ, इससे कोई मुझे वर्ड बताओ SPH से। नहीं आ रहा। अच्छा ये बताएं कि एडजेक्टिव जो है वो किसको डिस्क्राइब करता है? नाउन और प्रोनाउन। नाउन और प्रोनाउन। जी जी सही बता रहे हैं, बताएं। डेफिनेशन बताओ। नहीं, एडजेक्टिव किसको डिस्क्राइब करता है? एडजेक्टिव के जो वर्ड्स हैं वो किसके बारे में बताते हैं हमें? नाउन और प्रोनाउन। नाउन और प्रोनाउन के बारे में क्या बताते हैं बेटा? कि उसकी शेप, साइज, कलर के बारे में हमें बताते हैं। अच्छा मुझे ये बताओ, मैं कुछ वर्ड्स आपके सामने पढ़ूंगी, मुझे बताइएगा इसमें सी का सॉफ्ट साउंड है या हार्ड साउंड है? कप। Cup hard. जी हार्ड साउंड है कप का। अच्छा ये बताओ इसकी हार्ड क्यों है? क्योंकि इसका काफ का साउंड है। और जब सीन का साउंड आएगा तो हार्ड और सॉफ्ट साउंड होगा। मोहम्मद मुंतज़िर आपने बहुत अच्छा बताया, बहुत अच्छी तैयारी थी, मुझे अच्छा लगा आप लोगों से इंग्लिश के सवालात के जवाबात पूछकर। अब जो है मैं माइक पास करूंगी मिस खतीजा से। खतीजा, आप सब ने इंग्लिश के सवालात के जवाब बहुत अच्छे दिए। अभी मैं आपसे पूछूंगी जीके के सवालात। तैयारी है आप सबकी? यस। चले मुंतज़िर, सबसे पहले आप मुझे बताएं, how many holy names does Allah almighty have? अल्लाह ताला के कितने मुक़द्दस नाम हैं? 99। शाबाश। Which is the first surah of the Holy Quran? Quran पाक की सबसे पहली सूरत कौन सी है? सूरत फातिहा। Very good. How many prophets did Allah almighty send? अल्लाह ताला ने कितने नबी भेजे? 1,24,000। शाबाश। Which is the longest surah of the Holy Quran? Quran पाक की सबसे बड़ी सूरत कौन सी है? सूरत बकरा। Very good. अच्छा आप मुझे ये बताएं, आपको कलमे आते हैं? यस। कितने कलमे आते हैं आपको? एक। कितने कलमे आते हैं आपको? एक। पहला कलमा आता है? चलो सुनाएं। पहला कलमा तैयब, तैयब आने पा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। शाबाश, आपने जीके के बहुत अच्छे जवाब दिए। अभी आप माइक पास करें। अनस, आप मुझे बताएं, who is called खातमुन नबीयीन? खातमुन नबीयीन कौन कहलाता है? लास्ट प्रॉफिट। जी, लास्ट प्रॉफिट कौन है वो? हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। Who was the first amongst children to embrace Islam? बच्चों में सबसे पहले इस्लाम किसने कबूल किया? हज़रत अली। बच्चों में सबसे पहले किसने इस्लाम कबूल किया? हज़रत अली। हज़रत अली ने। How many Hajj did Hazrat Muhammad peace be upon him perform during his life time? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी जिंदगानी में कितने हज अदा किए? Only one. अच्छा, at what age was he made the prophet by Allah Almighty? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कितनी उम्र में नबी बनाए गए? 40 years। अच्छा, आपको दुआएं आती हैं? Yes teacher. खाना खाने से पहले कौन सी दुआ पढ़ते हैं? बिस्मिल्लाह। खाना खाने से पहले? जी, खाना खाने की दुआ। जब खाना खाना शुरू करते हैं कौन सी दुआ पढ़ते हैं? बिस्मिल्लाह वाला बरकत। Very good, आपने अच्छे जवाब दिए। अभी आप माइक पास करें शमीर को। शमीर, आप मुझे बताएं, What is the battle called in which Hazrat Muhammad peace be upon him himself took part? जिस जंग में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुद हिस्सा लिया उस जंग को क्या कहते हैं? गज़वा। गज़वा। To how many persons did Hazrat Muhammad peace be upon him perform promise during heaven during their lifetime? कितने लोगों से आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनकी ज़िंदगी में जन्नत की खुशखबरी दी? 10। 10 लोगों से। What is the official name of Pakistan? Pakistan का सरकारी नाम क्या है? सरकारी the university of official name Islamic Republic of Pakistan. अच्छा, अभी ये बताएं, how many continents are there in the world? दुनिया में कितने बड़े आजम हैं? 7। शाबाश। माइक पास करें अभी ताहा को। मोहम्मद ताहा, आप मुझे जवाब दें। Which language is called the international language? English. English. Who suggested the name of Pakistan? Pakistan का नाम किसने तजवीज़ किया? Chaudhry Rahmat Ali. Very good. What is the air surrounding our earth called? हमारी ज़मीन के इर्द गिर्द की हवा क्या कहलाती है? Nitrogen. No. Atmosphere. Name two processes in which air is used. दो कामों के नाम बताएं जिनमें हवा इस्तेमाल होती है। Burning, breathing. शाबाश, आप सबने जीके के सवालात के जवाब बहुत अच्छे दिए। अभी मैं माइक पास कर रही हूँ मिस किरण को। Well done students, you all showed great interest in all subjects like English, Sindhi, science and general knowledge. Thank you so much for being part of this session. Always do your best, keep learning, keep improving and speak with confidence. See you next time. Allah Hafiz.